ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म आज सुरक्षा बल के संग मुठभेड़ म चार झन माओवादी मारे गिन। ये मुठभेड़ म एक झन सुरक्षाकर्मी घलो शहीद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जताइन शोक। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज गरियाबंद जिला ल दीन करोड़ों रुपया के सौगात। देवभोग झागरपारा म पुलिया निर्माण के करीन घोषणा। अउ भारतीय जनता पार्टी के प्रदेश इकाई ह आज 15 जिला अध्यक्ष मन के नाव के करिस घोषणा। अउ अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म आज सुरक्षा बल के संग मुठभेड़ म चार झन माओवादी मारे गिन। ये मुठभेड़ म एक झन सुरक्षाकर्मी घलो शहीद हो गिस। नारायणपुर जिला के दक्षिण अबूझमाड़ इलाका म माओवादी मन के ठउर के खुफिया जानकारी मिले के बाद एसटीएफ अउ डीआरजी के दल ह तलाशी अभियान म निकले रिहिस हे। इही बेरा सांझ कुन सुरक्षा बल मन के संग अउ नक्सली मन ले मुठभेड़ हो गिस। ये मुठभेड़ ह रात भर रुक-रुक के चलत रिहिस। उहें, सुरक्षा बल मन मारे गे माओवादी मन के शव ल बरामद कर लीन हे। मउका ले अब्बड़ अकन हथियार अउ गोला बारूद घलो बरामद होइस। सुनइया मन ल बता दन कि मुठभेड़ म शहीद प्रधान आरक्षक सन्नू कारम ल दंतेवाड़ा के पुलिस लाइन कारली म सलामी दे गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह शोक जतावत किहिन कि शहीद जवान के बलिदान बेकार नइ जाही। मुख्यमंत्री ह किहिन कि नक्सलवाद के खिलाफ सुरक्षा बल के जवान मन मजबूती ले लड़ाई लड़त हें अउ नक्सलवाद के खात्मा तक ये लड़ाई ह जारी रही। एती बीजापुर जिला म सुरक्षा बल मन 2 किलो के दू ठन बम बरामद करिन, जेला बम निरोधक दस्ता ह मौका म ही नष्ट कर दिस। बता दन कि सीआरपीएफ के जवान मन तलाशी अभियान म निकले रिहिन। इही बेरा आवापल्ली अउ बासागुड़ा रद्दा म मुरदंडा के तीर बम मिले रिहिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बीजापुर के पत्रकार मुकेश चंद्राकर के हत्या के ऊपर दुख जताइन हे। ओमन मीडिया ले गोठबात करत किहिन कि ये घटना के जांच बर राज्य सरकार के डहर ले एसआईटी के गठन करे गिस हे। घटना के तीन झन अपराधी घलो पकड़े गिन हे। मुख्यमंत्री ह किहिन कि कोनो घलो दोषी ल बख्शे नइ जाही। ठेकेदार के सबो बैंक खाता ल सील कर दे गे हे अउ ओखर अवैध कब्जा ल घलो हटाए गिस हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज गरियाबंद जिला ल करोड़ों रुपया के सौगात देइन हे। मुख्यमंत्री ह जिला म 338 करोड़ रुपया के 193 विकास कारज के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह गरियाबंद म देवभोग झागरपारा रद्दा म पुलिया निर्माण के घोषणा करिन हे। ओमन किहिन कि पुलिया निर्माण ले तीर तखार के गांव के लोगन मन ल आए जाए म सुविधा मिलही। कार्यक्रम ल संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि केंद्र सरकार के डहर ले अब तक प्रदेश म 8,46,000 प्रधानमंत्री आवास स्वीकृत करे गे हे। झटकुन प्रदेश ल उपराहा 3.5 लाख आवास के स्वीकृति घलो मिलही। राज्य सरकार के उदिम ले हर जरूरतमंद परिवार के अपन घर के सपना साकार होही। भारतीय जनता पार्टी के प्रदेश इकाई ह आज 15 जिला अध्यक्ष मन के नाव के घोषणा कर दे हे। जारी सूची के अनुसार रमेश ठाकुर ल रईपुर शहर अउ श्याम नारंग ल रईपुर ग्रामीण के जिला अध्यक्ष बनाए गे हे। उहें, महेश जैन ल कांकेर, पुरुषोत्तम देवांगन ल भिलाई, सुरेंद्र कौशिक ल दुरूग, घासीराम नाग ल बीजापुर, लालजी यादव ल गौरेला पेंड्रा अउ चेमन देशमुख ल बालोद के जिला अध्यक्ष नियुक्त करे गे हे। एखर संगे संग मुरलीधर सोनी ल सूरजपुर, दीनानाथ केसरवानी ल मुंगेली, अरुणधर दीवान ल रायगढ़, ओमप्रकाश जायसवाल ल बलरामपुर, भरत सिंह ल जशपुर, नम्रता सिंह ल मोहला मानपुर अउ मनोज शर्मा ल कोरबा के जिला अध्यक्ष बनाए गिस हे। केंद्र सरकार ह डिजिटल व्यक्तिगत डेटा संरक्षण नियम 2025 के मसौदा जारी कर दे हे। मसौदा नियम म लइका मन के सोशल मीडिया अकाउंट खोले बर अभिभावक मन के अनिवार्य अउ प्रमाणित सहमति लेके प्रावधान करे गे हे। सूचना प्रौद्योगिकी मंत्री अश्विनी वैष्णव ह सोशल मीडिया पोस्ट म किहिन कि मसौदा नियम परामर्श बर खुले हे। ओमन लोगन मन ले अपन विचार व्यक्त करे ल घलो किहिन हे। डिजिटल व्यक्तिगत डेटा संरक्षण अधिनियम 2023 ल राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह अगस्त 2023 म मंजूरी दे रिहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह एक ठन याचिका ऊपर सुनवाई करत किहीन कि प्रतिनियुक्ति आदेश जारी करे ले पहिली कर्मचारी मन के सहमति लेना जरूरी हे। उच्च न्यायालय ह किहीन कि बिना सहमति के कोनो घलो आदेश अधिरोपित नइ करे जा सकय। न्यायाधीश एके प्रसाद के सिंगल बेंच ह राज्य सरकार के दू ठन आदेश ऊपर घलो रोक लगा दे हे। कोर्ट ह राज्य सरकार ल 4 हफ्ता के भीतर जवाब पेश करे बर केहे हे। अब ये मामला के सुनवाई 10 फरवरी के होही। बता दन कि कुम्हारी नगर पालिका म सीएमओ के पद म पदस्थ एनआर चंद्राकर ह याचिका दायर करके तबादला आदेश ल चुनौती दे रिहिस। याचिकाकर्ता ह नगर पालिका अधिनियम म दे गे प्रावधान ल सोरियावत किहीन कि सहायक उप निरीक्षक ल सीएमओ के पद नइ दे जा सकय। सहायक उप निरीक्षक के पद सबऑर्डिनेट कर्मचारी हे। राज्य सरकार ह नियम के उल्टा पदस्थापना कर दे हे। वन मंत्री केदार कश्यप ह काली बीजापुर जिला के मिनी स्टेडियम म आयोजित एक ठन कार्यक्रम म 36 करोड़ 41 लाख रुपया के आने-आने विकास कारज के भूमि पूजन अउ लोकार्पण करिन। ये बेरा श्री कश्यप ह आवास हितग्राही मन ल प्रतीकात्मक चाबी घलो सौंपिन। उहें, नवा घर बर स्वीकृत पत्र घलो बांटिन हे। श्री कश्यप ह स्व सहायता समूह मन ल 75,000 अउ 3 लाख रुपया के चेक बांटिन। एखर संगे संग वन अधिकार पत्र, जाति प्रमाण पत्र अउ आयुष्मान कारड घलो बांटे गिस। एती राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह आज नगर पालिका परिषद तिल्दा नेवरा म 615 लाख रुपया ले जादा के विकास कारज के भूमि पूजन करिन। संगे 102 लाख रुपया ले जादा के विकास कारज के लोकार्पण घलो करिन हे। उहें, आदिम जाति कल्याण मंत्री रामविचार नेताम ह बलरामपुर विकासखंड के ग्राम पंचायत डौरा म 7 करोड़ 80 लाख रुपया ले जादा के आने-आने विकास कारज के भूमि पूजन करिन। स्कूल शिक्षा विभाग ह अब्बड़ दिन ले गैर हाजिर रहे के सेती जशपुर जिला के दू झन गुरुजी संगे संग चार झन कर्मचारी मन ल बर्खास्त कर दे हे। कलेक्टर रोहित व्यास के निर्देश ऊपर जिला शिक्षा अधिकारी ह बर्खास्त के आदेश जारी करिन हे। बता दन कि जउन गुरुजी अउ कर्मचारी मन ऊपर कार्रवाई करे गे हे, एमा शासकीय प्राथमिक शाला गरांज म पदस्थ सहायक शिक्षक भागन राम अउ बीजाघाट के सहायक शिक्षक राजू राम के संगे शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय कुरडेग के सहायक ग्रेड 3 आलोक कुमार भगत अउ शासकीय पूर्व माध्यमिक विद्यालय ढोडर अम्बा के भृत्य प्रमोद मिंज शामिल हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। जांजगीर चांपा जिला के पुछेली गांव के तीर एक ठन गाड़ी ह फटफटी सवार दू झन मनखे ल टक्कर मार दिस। ये हादसा म एक झन मनखे के मउका म ही मउत हो गिस, उहें एक झन आने युवक ह अस्पताल ले जावत बेरा दम तोड़ दिस। सक्ती जिला के बाराद्वार इलाका के रिसदा पेट्रोल पंप के तीर अज्ञात गाड़ी के चपेट म आए ले फटफटी सवार एक मनखे के मउत हो गे। इही जिला के दुरपा मोड़ के तीर एक ठन गाड़ी डगमगा के पलटे ले सात लोगन घायल हो गिन, जेमा गंभीर रूप ले घायल चार झन ला बिलासपुर भेजे गे हे। अउ रायगढ़ जिला के कोतवाली थाना इलाका के ढीमरापुर रद्दा म आज बिहनिया एक ठन होटल म आगी लग गिस। सूचना मिलतेच दमकल के टीम ह मौका म पहुंच के आगी ल बुथाइस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म आज सुरक्षा बल के संग मुठभेड़ म चार झन माओवादी मारे गिन। ये मुठभेड़ म एक झन सुरक्षा कर्मी घलो शहीद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जताइन शोक। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज गरियाबंद जिला ल देइन करोड़ों रुपया के सौगात। देवभोग झागरपारा म पुलिया निर्माण के करिन घोषणा। अउ भारतीय जनता पार्टी के प्रदेश इकाई ह आज 15 जिला अध्यक्ष मन के नाव के करिस घोषणा। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।